धोखा दे रहे भैया का है ना हम एक बेर मर जाए हम आज न तो काल रात दिखन मर जाए चलो बाबा ला चढ़ावा में नदी से रात बिरात में मर जाए ले चलो ले चलो ले चलो ले चलो बाबा तब लोग तो नहीं था बाबा जमीन सोना पताल में चलो ओम ऐं हैं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा ओम ऐं हैं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा ओम ऐं हैं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा बदनाम हुई डार्लिंग तेरे बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए। तांत्रिक तो हम हैं ना ओझा तो हम हैं ना यही तरह हम मूला फसावा तानी ओम फट स्वाहा ओम ऐं हैं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा ओम ऐं हैं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा ओम ऐं हैं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा। ये बाबा लेकिन एकरा कौन बीमारी भइल बा अच्छा तनी के संचित रह हम अपना अंतर ध्यान से तो पता नहीं एकरा का जे भी बा हमरा के बुलाई आ ठीक से देखी अगली बार ठीक से ना देखले रहनी एकरा ता बहुत गंभीर मामला चलता रे बाबू बहुत गंभीर मामला चलता। अच्छा रुको सा एक हम पूरा अंदर दृष्टि से देखा तनी एकरा का भइल बा एकरा के ठीक करे खातिर एगो हम ही बानी दूसर जना केहू ठीके ना कर पाई बहुत गंभीर मामला बा किनियो आवत जात ना रहेला ई आवेला जाला रुक जो भालो ले बनी चल भवानी यहाँ तक ये तो मन बोलो हमारा चलो दी छोड़ के जाए बढ़िया हमरा हाँ तो लागल वाले तो पूछा मत जाइए चल भवानी आ जाओ दे तो तनी मार तो दूगो चला पर हाँ हाँ बढ़ाओ करा फिर ले एकदम हेलो तो जो तोर मामला शांत हो जाए अब ठीक रहबे एकदम ठीक रहबे हाँ ठीक बा लाई अभी ठीक हो जाइए गोला के बा ये तो ना गोला के जला की गोला गोला तो नहीं बाबा की अब खाए को की लगावे के बा मुंह से दी बाबा हमर टीवी हो गइल बा टीवी हां और आ गया टीवी हो गइल बा रंगीन भैया के साथ टीवी हो गइल बा जा बहुत सीरियल आवता जा देखो सास पतोही आवता घर दुआर आवता एक से एक सीरियल आवता जाके देखो ना हमर टीवी हो गइल बा टीवी भइल बा हां तो जो अल्ट्रासाउंड कराओ हिया का अस्पताल में जो हिया चलल बारे हम एथी झाड़ फूक वाला नहीं करता टीवी देखी बाबा तो देखी ना धंधा बंद हो कोनो नौकरी नहीं खेला कोनो उपाय करी ना
कितना ले पढ़ले बाड़ा 0 तला देखो तारा मारा पट दे गिर जाइबा हम एजा सरकार बैठल बानी कि तार सरकारी नौकरी लेके बानी हैं पढ़ल है ना हम नौकरी दी हम नौकरी देवे वाला हैं हम झाड़ फूक करे वाला हैं हम नौकरी देवे वाला ना हैं तो देखा तारा नु चल भाग भाग हाथ गाड़ी खींचिए भाग भाग हाथ गाड़ी खींचिए हाथ में गाड़ी पहुंच गया हाथ गाड़ी नहीं जाना रिक्शा जाने लो ठेला वही के हाथ गाड़ी कह जा खींच जा उहे खींच नौकरी ले बाबा हम जोन पिछली बेरी जजे बुटे देवने नु तमन उ सारा मुंह गई बा ओकरा पचदार ओकरे बदला में चढ़ावे आइल बनी एकदम सही हेलो तो जो तोर मामला शांत हो जाए और ठीक रहबे एकदम ठीक रहबे आयो रे मां बाबू चढ़ा दे की बाबा है से खड़ा होके मैं चढ़ा बाबा है पे चढ़ाई हां चढ़ाओ ए बाबा है तो देखी नहीं गिरत चढ़ाओ भाग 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 के हम खाइए देले बरम बाबा के की हो ना चढ़ाओ ना चढ़ाओ तो हिलत रे कहाँ रहले है इतना दिन से बैठो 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 हम बजरवा छोड़ के चल गइनी अरे क्या तना को की भागी गइल ने हां हां अब बैठो बैठो कहाँ रहला इतना दिन से चल चल बैठ चल आई जब बचल बा तुम पूरा कर बैठो बैठो अरे तो इंतजार में कितना को की भागी गइल ने बैठ हम तोरा को बुलाओ तनी और घोड़ी बाबा के अपना को बुला ले अरे तोहरे के हम बुलाए तनी बैठ ना हम बुलाओ त बानी अपने को बुला ले अरे बैठो ना हम बुलावा तानी बस रुका अब बाबा हम जाए रुको ना अभी बुलावते बन तो जाए जाए रुको बुला ले तनी हमारा पना हमरा चेला पर जा छोड़ जा तो हमरा मैंने आवाज हमरा ऊपर का छोड़ था उन्हें जो अब बड़ी बुआ बनन बड़ा अच्छा हो जाता हमरा हमरा चेला पर जा है ना दादी हां साला अबे रे हम कहीं आ गइल आई लगा रे अभी हम बोले नहीं है तो चल यही आ मैंने बैठ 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 हम कहीं आ गइल महाराज रोवे पर हम तहारा पर बोला होता तू हम बोल के बोल तारा बैठी बैठी कहले बड़ा हम तारा पर बोला बाबा अगरबत्तियां धरा दी अगरबत्तियां धरा दी अरे काहे अगरबत्ती धरई ले हाय धरइबो तब ना आई जल्दी यहीं चली आई इतना महंगा अगरबत्ती में तो जराई बे एक अगरबत्ती एक दिन जरावे नी सब दिन के सुबह के हां तो जरावे उस पूजा करत रह कोनो आवते नहीं थे सब लड़का जरा देले बनी एक अगरबत्ती एक दिन जरा धर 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 कर जल्दी इतना महंगा अगरबत्ती हो गइल बा तले अगरबत्ती जरा दी बुलाई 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 ए आ गई अब आ गेला घड़ी बाबा एकदम आ गेल बाबा हमरा के जाई ए आ गेल हमरा के अरे एकदम झोल आ गेल हम ना सीखे अरे आ गेल अपना पे बुला के देखी रे अरे आ गेल एकदम लेट आ गेल हो एकदम बैठो बैठो तू अपन देखो ना ना
हमारी को बांधा मार दो राशि खाना छिनन मजा से हमर जिंगा दे